चराचरेरे माई वास करेवाळ चैतन्य शक्ती पारब्रह्म जगद्गुरु सेवादास भगवान, आज जेरे निमित्तेती आज ये काटखाडेरे माई जे कार्य छ, आज हमार तोतीबाई रायसिंग जाधव, जेर तीन बेटा दी बेटी, असो सुंदर ओरो परिवार। केर काई छेनी, एक विचार जर देखा करन के, तो खरोज खासच तोती याडी एक आज बाई र, ई भजनाई बकमच, कतराक बोलेवाळ छा, काई केवाळ छा हम बी। तो खरो खासच आज 3 वर्ष पूर्वी म जना एज घर, एज जागे जना आयो, जना तोती याडीन देखो। खरो खासच तोती याडी आणि ओर तीन बेटा। कनाई ओन दुजो जाणे कोनी, कनाई ओन परको जाणे कोनी। आज माया माऊली एक जाहिरती दुःख छ आणि दुःखे माई से सुख मनाय सारू आये जकोण मार कविजन से हरिभक्त पारायण सेन मार सामुती ओंदुन सेन विनंती करू छु की बस याडीरो भाग्य अन ऊ भाग्य आपणेन पुन्हा मळेवाळो छेनी। अब काई काई लोक केरे छे की महाराज लोक खूप आवगे बा, महाराज लोक आये कोनी, ओतरा बलाई छच। एम काई विशेष छेनी, सेज बोलेवाळ छो। अब तम 10 मिनिट के तो म 5 मिनिट मुरगाऊं, मार काम जांगडे तो झटपट छ। हा, म मोदी कंती लायसनच वशी लामेलो छु, तम घबराओ मत। तो एरे सारू म दीज भजन बोलू छु। सेवालाल भगवान की, जगद्गुरु जेठालाल महाराज की जय। तबे श्री रामराव महाराज की जय। कुळ रमावत भीमारो बाया रे राम राय रे। कुळ रमावत भीमारो बाया रे राम राय रे, रे तारे। ए, कुळ रमावत भीमारो बाया रे। तोती याडी बारे दादारी जा रे। ए, निर्गुण तू निराकार। वा भाई वा। ए, निर्गुण तू निराकार। ए गोर समाजे मा लिदो अवतार। ए सोबत मोळ माया रे। कुळ रमावत भीमारो बाया रे राम राय रे रे रे। हो, कुळ रामावत भीमारो भाया रे, राम राया रे देस तारी छाया। आज हमारे काटखेडा गामेर माईती एक आत्मा जीवात्मा तारे कन आय छ। येरे सारू तोन नमन करेचा प्रभु। ए दीनदयाळा, आय जे आत्मान चिरकाल शांती देस। अब ये मनक्या जन्म घडी भरेरो छ। क्षण भरेरो भरोसो सुद्धा छेनी। हा, हमारे तोळाराम महाराजेन मालम छ। ओर मीराबाई आस नाचे छ। हा, आजू बाजू सेनच मालम छ। अब ओर मीराबाई बी घंटा भरेन नाचेवाळ छ। काई छेनी रे मनक्या, आवसो एक दन जायवाळो छ। एज मारी याडी ओ केमेली छ। एज गीते माई, वेदे माई, से देमेली जकोण तमारज कंती छ। हमारा अनिल भ्या बी ऊज को। हा, हमारो प्रकाश महाराज बी ऊज को। हमार लिंबेवाळो महाराज बी ऊज को। अब लारती आयवाळी महाराज ऊज केवाळ छ। कत्तीज काई बदल छेनी। फक्त बोले बोले माई फरक छ। हा, कोई जकोण आबे भुरियान जकोण कोई भुरिया केना कच, कोई नतली केना कच। अब आंध्राम जकोण ये नाके माई नतलीन जकोण मुतु कच। हा, ई तो, हा, बस ईच फरक ये माई। तो येरे सारू, ये याडीर गवाही दे सारू आपण से आत जमगे छा। याडीर आज गवाही वेगी, पोच पावती पुचगी। पण ये ईज विचार करो की आपण बी पोच पावती असच पुचीची आहे। हा, आपण दीज महाराज बलायचं, 25 महाराज आता आवगे। तो आपणे रोळा 50 महाराज आईचे आहे। हा, ई विचार करो। करताणी भजन को, कुण दियात तारी गवाही रे? कुण दियात तारी गवाही रे? ए बोलिया, कुण दियात तारी गवाही रे? कुण दियात तारी गवाही रे? हो, काई के गोपाल, काई के देवा, कुण दियात तारी गवाही रे? ही याडी, तीन बेटा, दी बेटीरो आसो इस्तारे माईती, ऊ माया मोहनी माईती शेन फसाताणी चलीगी। शेवटी नामरूपी रेगी। पछ जूज आपण बी नामरूपी आये छा, अन नामरूपी जायवाळ छा। येरे सारू नाम आपणेनच करणू लागच, काम बी आपणेनच करणू लागच, सारी वात आपणेनच करणू लागच। करताणी भजन को, कुण देत तारीखा, कुण देत तारीखा बाई रे, आजे आजे ना। ए आता केवू कीदो मारो मारो, आता केवू कीदो मारो मारो, होटो देख भणा कोई छेनी तारो। बेटा मारो, बोडी मार, बेटी मार, जमाई मार, नाती मार, पोती मार, मारो मारो कर मर जाणू सार। सोबते मायनी कोई तारा रे। कोण दे तारी गवाई रे। हो, कोई केरी गवाई देवाळ छेनी। अब एक विचार जर किदे, अब तोती याडी तो परपंच माईती परमात्मा ठाटताणी चलीगी। तीन बेटान जन्म दिनी, दी बेटीन जन्म दिनी, नाती पोतेन शेन सुखरूप करताणी चलीगी। करताणी ये चालू विषय बदल, ए हमारे चालू विषय बदल हमारो काका, ए याडीरो समधी एंदुरे सामती उमेश रामधन राठोड रेवाळो वागद, एंदुरे सामती 21 रुपया, माणिक रायसिंग जाधव, ए याडीरो बेटा, नानक्या बेटा, ये हमारे मामा सामुती, ओसो नबीबाई माणिक जाधव, ई बोडी एंदुरे सामुती, भिक्कन मानसिंग जाधव, पोती, पोती छेनी? विक्रम माणिक जाधव, पोतो, संध्या निखिल जाधव, संध्या विक्रम जाधव, पोत बोडी, एंदुरे सामुती, लक्ष्मण माणिक जाधव, पोती, अश्विनी लक्ष्मण जाधव, पोत बोडी, हिमांशु विक्रम, हिमांशु नी, विक्रम जाधव, पडपोतो, रिमांशु, रियांशु, नामी काई काई पाड मेलो जी भेनोई, रियांशु विक्रम जाधव, पडपोतो, नित्यांशु लक्ष्मण जाधव पडपोतो। एंदुरे सामुती, प्रत्येकी सामुती 101 रुपया देणगी आहे। धन्यवाद, धन्यवाद। पिसा गिसार काई गरज छे, बोले बकम छ, करताणी शेवटेर भजन छ। कोण देत तारी गवाई रे? कोण देत तारी गवाई रे? ए माया माई मानव हेगो दंग। धन दौलतेन हेगन हेगो गुंग। काई करेरो सुचेनी आंग, आयनी काई राय, भिया बाई आपणे संग। वाट जोवरी मसाण काई रे। कोण देत तारी गवाई रे। हो, कोई गवाई देवाळ छेनी। अन गवाई जर देर विय, तो आज ये याडीर जे आपण भजनी मंडळ बी गवाई देरे छ, तांडेवाळ बी सुद्धा भरकोस से गवाई देरे छ। की ऊ कार्य वसे कीदी, ऊज मारी याडी उन कुछ तम बी ऊज कार्य करो। हा, ये भुरियावाळी काई केरीच को, कदी कतराक सालेम भळीच को अंदरी बरोबर छ। तो काई छेनी कोई गवाई दच, पण शेवटेर गवाई जो देतो विय, ऊ मनक्या मोक्ष पदेन चलोगो। गोलिया, हा, छकडा हाकाणू सोपा छेनी। हवा छकडा हाकाणू सोपा छेनी। हाकालेवाळेन कळच कुणसो बळद कत धासच अन कुणसो बळद कत कम पडच। हा, तो एरे सारू शे ध्यानेम रखाणू लागच। हा, 12 तारीखेन आपण देखे। हा, प्रेम भ्यान मालम छ, अनिल भ्यान मालम छ, श्यामार भजनी मंडळ मालम छ, तमेन हमेन शेन मालम छ। 12 तारीखेन कत देखे आपण? पौरान देखे। 12 तारीखेर कार्यक्रम हेगोन, 13 तारीखेन मोदी मन बलायो। कत? मुंबईन बलायो। मै विचार किदो, मोदी मन कशेन बोलारो ये बा मको। अब ओन मालम छे, ओन मालम ऊ शे यूट्यूब देखरो एवढी। काई काई देखो, हम 20 दन ओर लार, रथे लार, रथे लार। मन आनताणी काई के देख भाकला ताती एक काम आडरो छ मको। माती काई काम आडरो तारो? ओतराम अमिताभ बच्चन बसार मेलो। तो ये अमिताभ बच्चन केरोच कलागो, जतरा लागे ओतरा रुपया दूचू। फक्त मार नोटे पर्यात फोटो नाक दो करन केच कलागो। अब ताती वे तो तू कर भाकलागो, म डायरेक्ट नाक माती वे नी रे बा मको। तमार तम करलो। तो एरे सारू आपणेती वेनी, जे व्यासपीठे पर जे आपण व्यासपीठ जगाय सारू आये छा, असे आपण दी छा, वंदूर बी आपण भजन सांभळेवाळ छा, आपण दररोजच भजन बोलरे छा, दररोजच सांभळरे छा। करंताणी शेवटेरो एक भजन याडीरो बोलू छू, अन ऊ भजन बोलताणी म, हा, काई छे, थोडा रामेर ऊच गर्दी रच कती बी। ए चालू विषय बद्दल हमारो काका आणि ए याडीरो समधी उत्तम रामधन राठोड, ए याडीर आत्मान चिरकाल शांती मळी चाय करताणी 51 रुपया देणगी आहे। धन्यवाद, धन्यवाद। करताणी केर छ, दये देवळे मा देवा बेटो छा। ए माता हिंडा काशी तीरथ रा ए। ए घरा देवा बेटे माता पिता। बेटो बेटो सेवा करा दे। काई के? दये देवळे मा देवा बेटो छा। मत हिंडा काशी तीरथ रे। अनिल भ्या ऊज को, काई को, म पेलो याडी बापेर भजन का बोलू छू भा? ओपर्यंत कोऊ आपणेन। खरो खासच, ओर याडी जना गुजर गी ती, जना ओर याडी तेरवी जना र, हा, वतई बी अत्राज महाराज र। वतई नंबर लागो कोनी। हा, जना वो आठवण आज आत काढो। काई को, की याडीर म भजन का करू छू भा? की याडीर उपकार छ। याडीर उपकार छ। करताणी केर छ, ए जलम देताणी याडी दुनिया वताई। नऊ नाडीरो दूध पराई रे। ए बाळ बाळे म्हातारी झोळिया लाई। ताळे पर तार तेला ठालाई रे। असो उभा करो जन्मेवाळी रे, मत हिंडा काशी तीरथ रे। ए घरा देव बेटे बेटो बेटो सेवा करा रे। आहो, जन्म देताणी याडी दुनिया वताई, नऊ नाडीरो दूध पराई। आजो, आजो रे भाया बोरा दी, आजो रे। ए भाई। ए वादायो ना करा, ए। गाधा बेटो रे रामाराया गाधा बेटो रे। आगा बाळारी बोरा जोडा रे हो। यार रामाराया रे। जय सेवालाल, जय सेवालाल। ए चालू विषय बद्दल रंगराव नारायण जाधव, ये हमारे मामा सामुती। हॅलो, एर नंतर जोगाराम महाराज वरोली। आओ स्टेजेप। जल्दी आओ। हा महाराज, चालो जल्दी। हे चालू भजनेबद्दल महाराजेन आयो बहुमान। संतोष सकरू राठोड कासोळा, पोतो जमाई एर सामुती 21 रुपया। वंदनाबाई संतोष राठोड कासोळा, पोती एर सामुती 21 रुपया। कुंडलिक दत्ता जाधव, ए डोकरी याडीर मोटो पोतो एर सामुती 11 रुपया। ताईबाई कुंडलिक जाधव, मोट पोत बोडी एर सामुती 21 रुपया। विजेश कुंडलिक जाधव, ए डोकरी याडीर पोतो एर सामुती 11 रुपया। आजेश पुंडलिक जाधव, डोकरी याडीर पड पोतो एर सामुती 11 रुपया। हरिचंद रायसिंग जाधव, डोकरी याडीर दुसरे नंबरेर बेटा एर सामुती 21 रुपया। पंचीबाई हरचंद जाधव, ए डोकरी याडीर दुसरे नंबरेर बोडी एर सामुती 21 रुपया। माणिक काशीराम राठोड, एरे सामुती 51 रुपया। नारायण पवार बोरी, एर सामुती 21 रुपया। दत्ता रायसिंग जाधव मुलगा, एर सामुती 21 रुपया। सुमनबाई दत्ता जाधव बोडी मोठ, एर सामुती 21 रुपया। सुदाम राठोड इंदिरानगर, एर सामुती 21 रुपया। संतोष सकरू जाधव कासोळा।